भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम। एक बड़ी फेमस हरियाणवी रागनी है कि बणी बणी के सब कोई साथी, ना बिगड़ी के यार हो सै, मरते गैल्यां कौण मरै, सब जिंदे जी का प्यार हो सै। यो तो न्यू संदर्भ में बताया गया था कि भाई कोई जीवै है जब तईं न्यू माणसां नै अच्छा लागै, काम करै है, जब लुभावै है माणस उसका नै। लेकिन मरयां पाछै दिन बाड़ी होए पर कोई नहीं बूझता। आज कलयुग है, या रागनी उस टाइम पे गाई गई थी, तो या रागनी जिंदे माणसां पे भी लागू हो है। घर का कोई आदमी काम करै है, कमा की ल्यागी दे है, जब ती तो लागै खूब कामिल। जिस दिन वो खाट में बैठ जा तो सब ती बड्डा दुश्मन घर आळा नै वो ही दिखण लाग जा है। अर सेवा करणी पड़ जा, कोई माणस बीमार हो जा, तो न्यू कहेंगे खाट नै तोड़ी जा है, कि वहाँ कमांदा धमांदा आंदे जांदे नै टोकी जा है, वो माणस भूंडा लागण लाग जा है। फिर वो देखो, उसने अपनी चालत में खूब कमाया हो, खूब सारा लाया हो, औलाद उसने चरम सीमा पर सफल करा के पहुंचा दी हो, लेकिन न्यू कहेंगे भगवान इसनै ठा ले तो माटी संग जाए इसकी, यो चैन पावै और हम भी चैन पावैं। उत्तर प्रदेश के संभल तै एक घटना लिकड़ के आई है। बड्डे भाई नै लकवा मार गया, लकवा मारयां पाछै शरीर डैमेज हो गया, वो खाट के ऊपर बैठ गया। छोटे भाई का सहारा रहण लाग गया। छोटे भाई नै कोई दिन तो सेवा करी, उसके पाछै इतने बीमे करवा दिए बड्डे भाई के, अक इसका किमे हो जाए तो मोकळे रुपये मिले। अर पाछै जो करया, चौंक जाओगे थम। इस रागनी का संदर्भ में जिंदे जी माणसां के प्रति कही गई थी, लेकिन आज अगर कोई माणस खाट पर बैठ जा है, बीमार हो जा है, तो उसनै मारण खातर भी और मरे मरे पे भी कि भाई दे जा वो, आखिरी सांस बेच के उसका किमे मिल जा, उसकी जिंदगी के बारे में कोई नहीं सोचता। दो भाई हैं, बड़े भाई का नाम संजय, छोटे भाई का नाम नवीन। पाछले साल 2024 के जनवरी महीने में चानचक संजय के भाई शरीर का एक हिस्से में लकवा लाग गया। लकवा लाग गया, चोखा झटका आ गया लकवा का, खाट पकड़ ली भाई। एक तरफ का पूरा डैमेज हो जाए तो उन्हें बेरा है, फिर शरीर काम आधा छोड़ जा है, डैमेज हो जा है, ना तो हाल्या जा, ना टहल्या जा, खुद तै तो टूक भी ना खाया जा भाई। माणस का सहारा हो है। हल्की फुल्की संजय घूंटी सूटी ले लिया करता, घरआळी भी थी इसकी, बाळक चिड़क होए ना थे। पहले लकवा मारा थी, पहले घूंटी सूटी ले लिया करता, लकवा मारा पै और परेशान और ज़्यादा लेण लाग गया। ब्याह शादी होया भाई, घरआळी दुखी थी भाई, दारू दारू पिया करता और किमे कलह भी करता होगा, पर नशा आता तो थमनै बेरा कलह घर में होगी, तो इसकी घरआळी गैल अणबण होगी थी संजय की। बात तलाक तईं पहुंची, कोर्ट में जाके तलाक भी हो गया, वो अपणे घर नै चली गई, तो इसका पंडा छोड़ गया। तो भाई हो जाया करे घरां में, तो कोई छोड़ के उन्नड़ तो उन्नड़ हो जाए, ना बणे तो ठीक है भाई, अपणे एक ओड़ नै हो ले। इन्हें एक ओड़ नै होकर निर्णय कर लिया। तो फिर एकला ही हो रह गया भाई, भड़क तो माणस का हो ही जाए, इसने टेंशन ज़्यादा बाजी ले ली और किमे हो गया होगा भाई। घरआळी गैल तलाक लिया पाछै इसके आ गया लकवा, लकवा आती बेड रिडन हो गया। फिर क्या करे भाई, घरआळी थी वा, थी वा छोड़ के चली गई। और कोई परिवार में सदस्य नहीं, छोटा भाई है वो न्यारा रहवै। छोटा भाई भी करड़ करड़ मरै, उसका भी चोखा कर्जा, उनका भी काम ना चल रहा। तो मजबूरी में जावै कित भाई, रिश्तेदार कै दिन उठेंगे, छोटे भाई के साथ रहण लाग गया। ये मुंह माती के कह भाई, मेरे तै काम होवै कोनी भाई, न्यू कह भाई, जिसा हो सके उसे टूक दे दिए। खाट घाल दी इसकी पोळी में, यो ओड़ा लेटा रह, आंदा जांदा देखता रह। भाई गोली दवाई जिसी सरकारी अस्पताल में तो मिल्या करती, लियाया करता। छोटे भाई नवीन तै कहा करता, मन्नै गोली दवाई लिया, कोई खर्चा कोनी, सरकारी जो दवाई मिलेगी उन तै ठीक होऊंगा तो हो जाएगा, ना चाली जाने। तो वह पाँच सात बार गोली दवाई दो दो महीना की दवा की लाया। 2024 का साल में मन्नै थारे तै बताई, इसका लकवा लाग गया था। न्यू चालता रहा लगभग 6-7 महीना, इसकी दवाई पाणी चालती रही। आके इसने खाट पर लौटा दे, किमे नुवा दी भाई का दी, रोटी दे दी इसते। तो खर्चमान छोटला भाई नवीन, तो इसका सर्कल था, सर्कल में जिक्र करण लागा, यार के करां, काम धाम नहीं चल रहा, बहुत माड़ा है, और सर पर कर्जा चढ़ता जा है, मांगणिये गाभा पड़े हैं, के करां। तो भाई किसा का भी सर्कल हो, किसा सर्कल में कोई वकील मिलेगा, किसा सर्कल में फौजी मिलेगा, कोई डॉक्टर भी मिल सके है। सबके सर्कल में यारी दोस्ती जो है उसमें अलग-अलग क्षेत्र में कामयाब होए या फिर एजुकेशन आले आदमी, स्पेशलाइजेशन आले मिलेंगे। तो इसके सर्कल में एक वकील अखिलेश नाम का, और भी इसके मित्र, और मित्रां का इसने जिक्र कर दिया। तो वकीलां धोरै तो भाई सारे इलाज हो हैं, सारे मेथड हो हैं। वकील तो थमने बेरा है जो भाई अपने देश में इसे वकील भी हैं जो आतंकवादी जेल में भरया है, मासूम लोगों के ऊपर गोली चलाई है, उसका केस लड़न वाले भी हैं। तो वकील सारी ढाल के हैं अपने देश में। तो उन वकील ने सलाह दी इस तै, भाई राह तो मैं बता दी तेरे तै, देख तेरे भाई का लकवा लाग रहा, कै दिन सेवा पाणी करेगा, दुखी यो भी हो रहा है, तो इसका भी काम धाम एक ओड़ नै बन जाएगा, तेरा कर्जा उतर जाएगा। इसका बीमा करवा तू, और चोखे बीमे करवा ले, कोए 1 करोड़ रुपया बीमे करवा ले, और भरी जाइए, कोई दिन किस्त भर के पाछे इन्हें लौटा दिए, और लौटाया पाछे आगे का काम मेरा। क्योंकि यो वकील जो था अखिलेश, यो बीमा एजेंट था, बीमे खुद करया करता। और मेरा हिस्सा दे दिए, इनका बीच में डील होगी कि भाई इतना हिस्सा मेरा, क्यों क्लेम करवाने का काम मेरा। अखिलेश ने कह दी वकील ने, भाई ने मारण का, हक मारा पाछा हादसा दी का यो काम तेरा। नवीन तै कह दी, संजय के छोटे भाई तै, संजय के लकवा लाग, मैं थारे तै बताई। तो दोनों के बीच में चर्चा चली, भाई अंजाम की ढाल देना है। तो नवीन न्यू बोला कि भाई थम आ जाओ, एक बार देख लो हालत ने, इसकी हालत देख लो, इसने मैं हादसा दिखा दूँ, इसने मिल सके कि ना मिल सके। ये दोनों अखिलेश और एक और इनका दोस्त था, वो दोनों के दोनों के घर ने पूछे, देखी हालत, फेटे दाऊँ। भाई संजय तन्ने को बड़ा दुख होया, तेरा छोटला भाई नवीन हमारा यार दोस्त है, भाई करागा सेवा तेरी, चिंता मत ना कर, ठीक हो जाएगा। ये बात घर में करके आऊँ और एक ओड़ ने जाके फिर मिल के बोले, हाँ परफेक्ट केस है भाई, इसका काम कर दे तू, और ले सड़ासड़ सड़ासड़ पैसे लिया कि मैं किस्त भरनी है तेरे, 5-6 महीना ही भरवा, ज़्यादा ना भरवा, उसके बाद काम कर दिए। न्यू होया। पहले एक कर्जा था नवीन का, कि मैं और कर्जा ठा लिया रिश्तेदारियां में, तो यार प्यारा धोरे। और वह कई कंपनियां के बीमे करवा लिए, ICICI धोरे, SBI धोरे, HDFC धोरे, किसी का 10 लाख का, किसी का 20 लाख का, किसी का 5 लाख का, और किसी का 50 लाख का। ICICI Lombard का तो 50 लाख का करवा रखा। ये संजय खुद करड़ करड़ मरया करता, इसका खुद कर्जवान। भिन्ने की भिन्ने कट्ठे बीमे कर दिए और किस्त जान लागी। तो भाई किस्त जान लागी तो भाई ठीक है, इसने बता रखी थी इतना किस्त बनेगी, इतनी बना दी है, इतना दिन ते भरे। तो 3-4 महीना किस्त भरी तो उसके बाद वकील ने बोल दिया, ओके अब मिशन ना शुरू कर, मिशन भाई मारू। तो भाई नवीन भी एक्टिव हो गया, गोली दवाई दिवाण ले जाया करता इसने अस्पताल में। तो 6 एक महीना इसने सेवा करी, इस बीच में बातचीत भी होगी। जून जुलाई, पिछला साल जून जुलाई की वारदात है। यो भाई ना अपना ई रिक्शा में बैठा के अस्पताल में ले जाने ला रहा। तो भाई रिक्शा चलाने या जो भी है उसका तो आगा ध्यान होगा। ठीक सी स्पीड पकड़ी, शहर में लागे अस्पताल का लवे तो मोड़ के ऊपर धक्का दे दिया। ये वो तो लकवा लाग रहा, बोल भी ना पावे, उन्हें बेरा है भाई, बोले ना जा, कंडीशन बेचारा की सी हो जाए, लकवा लाग गया पाछे। मोड़ पर झटका मार के उसने नीचे फेंक दिया, वो चोट लागी गंभीर। ई रिक्शा आला न्यू सोचा, भाई तेरे धरा हो गया तो तेरा, तने एकदम कट मार दिया मोड़ पर, जिसका नहीं पड़ गया। लेकिन धक्का मारा इससे के छोटे भाई ने का सहारा जो बैठा था, दवाई ले देवान जा था इसने बड़े भाई ने। फिर चेप हो गया नवीन इसका, भाई तेरी रिपोर्ट दूंगा रिक्शा आले, तन्ने इसी तिसी करवाई है। रिक्शा आला लगता नु कहा, भाई चाल, इसने वापस बैठा ले और अस्पताल में छोड़ के आऊंगा, इसका इलाज होगा। बोलो ना, ये बुलाई पुलिस तन्ने मैं बताऊंगा। बोलो डरा दिया, डराते काकर पड़ गया, गोली हो गया उड़े तो रिक्शा आला क्यों डटागा। मतलब इसकी प्लानिंग, नवीन इतना तेज दिमाग का कि न्यू कहती बात जाएगा, पूरी प्लानिंग बाजी गया। फिर एम्बुलेंस बुलाई, सरकारी एम्बुलेंस बुला के अस्पताल में पहुँचाया। अस्पताल में पहुँचाती है, डॉक्टर ने बता दी कि भाई काम गड़बड़ हो लिया है, मृत हो गया। न्यू भी बताया जा रहा है कि इसने नीचे पड़ा जब सांस चल रही थी, इसने इन्ने नुन्ने देख के, भाई कोई देख नहीं रहा है, तो रोड के ऊपर ये इसका फिर तो सर पटक के मारा है, जब इसका जी लिकड़ा है, पड़ा जब तो इसका जी नहीं लिकड़ा था। होगा कोई छोटा मार्केट या गांव के किसी मोड़ के ऊपर हो सका है जो शहर की तरफ जाए, उससे के ऊपर इसने इस वारदात ने अंजाम दे दिया। रिक्शा आला भाज गया और एकला देख के उसने पहले सर्वे कर रखा हो, इसका सर पटका रोड पे, दोबारी कोशिश करी, उसके बाद इसका जी लिकड़ा है, फिर अस्पताल में ले गया एम्बुलेंस करके। ये भाई कार्रवाई तो बीमा वाले पूरे चाहेंगे ना भाई, पुलिस रिपोर्ट करी कि ना करी, पोस्टमार्टम करवा, सारा सौदा अस्पताल में करवा लिया, परांत रिपोर्ट दे दी। अक न्यू न्यू मोड़ पे मुड़ी थी, रिक्शा करके ले आऊँ था, उड़े पड़ गया, पड़ती है मौत हो गई। पुलिस के करे भाई, ई रिक्शा आला का भेद चलो बता दिया, पर ई रिक्शा आला के करे, बोला यो हादसा था। हादसा में देखी इसके शरीर का बैलेंस यो खुद डाट नहीं पाई कि भाई ने पकड़ा कोनी, तो हादसा मतलब इसका ऊपर है गेर की। पुलिस आला जांच करण का नाम पर के था, क्लोजर रिपोर्ट तावले दायर कर दी, वो हादसा दिखा के मौत होगी। मौत होती है, कागज आ गया एफआईआर रिपोर्ट में, भाई हादसा दिखा दिया पुलिस ने भी, और पोस्टमार्टम की रिपोर्ट परी में भर के ला दी कागज। कागज लाते ए वकील एक्टिव, जिसने बीमा कराया था, अक मेरा साहब ने फटाफट फटाफट सारा क्लेम भर दिए, 20 लाख रुपये पेमेंट कंपनी आला ने इस तै कर भी दी। 20 में तो वकील का भी ठाए होंगे, और होनी थी, टेम लागे इन चीज़ां में, थमने बेरा होगा। तो वकील तो न्यू सोचा भाई या तो कामयाबी की एक नंबर की सीढ़ी है, तो वकील ने या सलाह औरां ती भी देणी शुरू कर दी। अक न्यू कमा के खा दो। वकील की सलाह पर दो चार आदमी और आए, उन तै दी, एक ने और काम कर दिया, ऐसा है घर का एक आदमी भटका दिया बीमा खातर, उसने भी उनका ब्योंत घाट नहीं, न्यू करवा के फटाफट फटाफट उसकी प्रीमियम भरवा, भी नाला दिन किस्त भरवावे, मारते उड़ै ते भी क्लेम। तो बीमा कंपनी आला का डाउट होया, इसी ढाल का केस कोई दिन पहले यो आया था, यो आ गया, फिर लगातार एक आधा केस और भी आ गया। मतलब प्रगति करे, माणसां ने मरवा के बीमा करवा, रिइंबर्समेंट कराने का धंधा जोर शोर पर चल पड़ा वकील साहब का। तो बीमा कंपनी आला ने शक हो गया, रिपोर्ट दे दी पुलिस में, इस थाना क्षेत्र में सीधी एसपी कै पेश हो गई, भाई न्यू न्यू इस एरिया में चल रहा है, ये इनका बीमा करने वाला एक आदमी है, वो कुछ ना कुछ गड़बड़ करे। तो नवीन ठाया पहले, उसके बाद एक हत्या और हुई थी, वह ठाए, एक और ठाया, तीन हत्या हो ली थी इस बीच, इतना तावड़ा तरीका था, एक दो महीना का ही टेम में, और उनका क्लेम लगा दिया था। बस प्याज का छिलका नहीं छिल्या रहा, न्यू का लठ मारी गेरियो बताएगा, सारी बता दी इसने। अक मन्ने बीमा का क्लेम खातर अपना भाई मारा पटक के, नीचे पड़्या, मन्ने धक्का दिया ना मरा, फिर मन्ने सर पटक दिया नीचे, जब उसका जी लिकड़्या। बणी बणी का सब कोई साथी, बिगड़ी का कोई ना हो सै। मरदे गैला कौन मरे, जिंदे जी का प्रेम हो सै। आज के दिन तो जिंदे जी का प्रेम कोनी रहा। अगर खाट पे बैठ गए तो मरया समझो। और अपने भाई ने मार के पैसे लेने खातर इसने माँ जाई भाई एक के खून का कत्ल कर दिया। ये है इंसानियत आज के दिन। इन एसपी साहब, कृष्ण बिश्नोई इनका नाम है, तो म्हारी तरफ तै हम इसने सैल्यूट करां। इन्होंने निष्पक्ष जांच करी और बीमा का नाम पर जान ली जा रही पैसा खातर। भाई के बेरा माणस की बढ़िया सेवा करो यार, ठीक भी हो जा, लेकिन रास्ता तै हटाण खातर पैसे भी बन जा। इसे वकील भी हैं और इसे दोस्त सलाहकार भी हैं और मारण आले भाई भी हैं। के कहोगे इनके खातर यार, कित पूज गया आपां? मैं चाहूँ थम कमेंट करके बताइयो इस बारे में, इस पूरी घटना के ऊपर। होवे हैं इसे, या उत्तर प्रदेश तै घटना आई है, मैंने को गाम देहात में भी होवे हैं, थमने बेरा ना पाटता। क्यों? क्योंकि इक्के दुक्के केस हो हैं, दिमाग हत्यारा होण उनके में है, वो सोच ली ही डाल की के वो करना। आसपास आपके नॉलेज में इसी कोई इंसिडेंट हुई तो आप भी कमेंट करके बताइए। के कहना चाहोगे नवीन के प्रति, री ढाल की प्रवृत्ति के लोगों के प्रति, सलाहकार वकीलां के प्रति? आपके कमेंट की प्रतीक्षा रहेगी। नमस्कार जी।